गड्डाप मां तव्हांखे अपडेट कंदा हलूं। रिपोर्ट करे रहिया मोहम्मद बशीर। ऑल पाकिस्तान ट्रक ट्रॉलर मज़दा गुड्स हाजी मोहम्मद पना बलोच मरकज़ी सदर मीर वहीद खोसो ऐं यूनियन इंचार्ज अरशद अली चन्ना चयो आहे त असांजी यूनियन सिंध जे तोड़े पंजाब में ड्राइवरनि जे मुख़्तलिफ़ मसइलनि ते कमु करे रही आहे। असां ड्राइवरनि जी हर मुमकिन मदद करण लाइ तयारु आहियूं। ड्राइवरनि खे किथे बि अगरि को मसइलो हुजे, बीमारी, फ़ौतगी या ॿियो कुझु, त असां सां राब्तो कनि। असां उन ई वक़्त ते पहुची उन्हनि जी मदद कंदासीं। अगरि कंहिं ड्राइवर खे ट्रैफ़िक पुलिस, मोटरवे पुलिस, डिस्ट्रिक्ट पुलिस बिला जवाज़ तंग करे थी त असां बर वक़्तु उन्हनि जी मदद कंदासीं ऐं उन्हनि मां ड्राइवरनि जी जान छॾाईंदासीं। ट्रक ट्रॉलर मज़दा जे ड्राइवरनि खे गुज़ारिश आहे त अचो असां सां गॾु थियो, असां तव्हांजी हर मुमकिन मदद कंदासीं। हिननि वधीक चयो त पाकिस्तानी गवर्नमेंट ड्राइवरनि सां गॾु 10 व्हीलर ट्रॉलर जे वज़न जे हिसाब सां इंतिहाई ज़ुल्म करे रही आहे। 45 टन बजाए 25 मुक़ररु कयो वियो आहे, जंहिं ते रोज़ी बि नथी थिए। वरी मथां ॻरा चालान। हुकूमत खे अपील आहे त 10 व्हीलर ट्रॉलर मथां वज़न वारी चालान खे घटि कयो वञे, जीअं ड्राइवर कमाइण समेत सुख जो साह खणी सघनि।